तकलीफ नहीं, मोर जनता ज्यादा कीमत, वो पैसा कीमत नहीं हो सकता। आदमी स्वास्थ्य ज्यादा कीमती है। लेकिन ये लॉकडाउन के समय में रायपुर में ये सैनिटाइजर के सिरप ला पी के तीन झन मर गए। और बिलासपुर में वो जो होम्योपैथिक सिरप थे ना, वो कॉन्सेंट्रेट वाला, वो गोली वाला नहीं, कोरेक्स नहीं गा, वो 100% वो स्पिरिट थे में। हाँ, अब वो नाम उनला नहीं जाना, लेकिन होम्योपैथिक हरे वो, है ना, वो बिलासपुर में पीस, उहू म कई झन मर गए। तो आदमी बांचना जरूरी है। यदि ये बंद करूं, लॉकडाउन में जैसे पूरा, तभो तो दर्जन भर आदमी मर गए। और एक दो महीना हो रहिसे, और चमचम ले बंद हो जाए, तब कैसे होही? तो सबसे ज्यादा जरूरी है कि सामाजिक जागरूकता, समाज में जन जागरण बहुत जरूरी है। नशा मुक्ति अभियान चलना चाहिए, न केवल शराब, गुड़ाखू से अतेक झन लइका मन हे जेन कलर ब्लाइंड हो जाथे। डीएसपी में नौकरी भर्ती होइस, ओकर बढ़िया सिलेक्शन हो गए, पता चले कलर ब्लाइंड है, ओकर से नौकरी नहीं लगी। काबर? वो गुड़ाखू कराए, ओकर से कलर पहचान नहीं होत रहिसे। तो नशा तो बंद होना चाहिए, बिल्कुल मैं सहमत हूँ। तेन ल बताए लगे, गुजरात में बंद है, लेकिन सब जगह चलत हे। नहीं छोड़ी तो फिर बंद कैसे करूँ मैं? मर जाही, वो अच्छा है। एक झन मान लो गुड़ाखू करत हे, जेन शराब पियत हे, आज गुड़ाखू करत हे, आज शराब पियत हे, कल हो सकता छोड़ दे। और लेकिन जो जहरीला शराब पी के मर गए थे, वापस नहीं आए। अभी 46 झन मरे बिहार में, वो 2-3 साल हो गए बंद, 5 साल हो गए। वो शराबबंदी है, वहां जाके देख ले, गली गली में भट्ठी चलत हे, और जहरीली शराब पी के मर गए, तो मरे आदमी वापस नहीं आ सके। तो मैं ऐसी कोई योजना नहीं लागू कर रहा हूँ जेकर से आदमी की जान चले जाए। ओकर जिम्मा मैं अपन सर नहीं ले सकूँ, काकरो मौत के। और अभी देख लो, लॉकडाउन करिस, कतका झन सड़क में रेंगत रेंगत मर गए, कतका झन बिना इलाज के मर गए, नोटबंदी में कतका झन मर गए। एक झटका नोटबंदी, आज से 500, 1000 के नोट रद्दी ले, और ओकर बाद ना इलाज बर पैसा मिलत हे, ना आए जाए बर पैसा मिलत हे, ना खाए बर पैसा मिलत हे, कतको झन के जान चल गई। तो ऐसा कोई काम नहीं कर कि दुकान बंद करना तो 1 मिनट का काम है। मैं अभी आदेश करूँ, बंद हो जाएगी, लेकिन शर्त ये है कि कोई शराब नहीं पिए, कोई गुड़ाखू नहीं करी। ये कसम खाओ, मोला बंद करे में कोई तकलीफ नहीं, मोर जनता ज्यादा कीमत, वो